ए मैं जानता हूँ हम अपने स्कूल में टॉप आई बानी। हाँ बेटी, यही यानी मन लगा के पढ़ो जाला। आ खेले कूदे पर ध्यान ना दिया जाला उतना। तारा पढ़ लिख के बहुत बड़ आदमी बने के बा। हाँ माई ठीक कहत है। बेटी रुका देखी तहर भाभी बर्तन वर्तन धोले थी ना। ए बहू बहू। हाँ बाजी आओ तनी। अने आओ तो। बर्तन वर्तन धोआ गई? हाँ सब काम हो गई। ठीक बात है, चलो खाना वाना बना लिहल जा। ठीक बा चली। चलो बाबू तू पढ़ाई अपन एथी कर पूरा। हे बहू, हमार बेटा बा जाता सूरो तो ओकरा के पनपुआ बना बना के देवे के बा। हमर मलकिनिए बिया काल के गोइल बिया अपन नहीं हो तो हम चाहतनी कि तू ही चल के बना दे पनपुआ। ठीक बा हम चलो तनी। ए तू लोग खाना बनाओ लो, तिले हम आओ तनी यहाँ के पुआ छान के। ठीक बा? ठीक बा माई। ठीक बा माजी। ठीक चली जी। ठीक बा चल। हमरा कितना दिन हो गल पनपुआ खाइले, हमरा मन करता खाए के। ए बबली रोगा तो मन करता खाए के, हमार त नाम सुन के लार चुगता आ जा तनी कोनो बहाना बुआ खाइए के रहे। ठीक बा जा। देखो पूजा सब कुछ तैयार बा। आटा उटा भी सान के रख देले बनी आ तेल ओल हो कढ़ाई उड़ाई चढ़ा के रख देले बनी। हम जातानी टोला पर 5000 रुपया मांगले बनी, लेकिन के गाड़ी भाड़ा देवे के पड़ी नु तो उहे लेके आवा तनी। तब तक तू बना के रखो। ठीक बार हो जाए, चिंता मत करी, हम अबे बना देता। ठीक बा ठीक बा। जाए। मम्मी जी आय का होए जा का? जीरा मरीच कहाँ रखले बानी? अरे जीरा मरीच जहाँ रहेला वही जगह। लेकिन ई बताओ तू पुआ खाए खातिर आइल बाड़ू नु? अपना आदत में तू सुधार लावा, ना तो कहीं तू बेइज्जत करा देबू। ना मम्मी जी हम खाली जीरा मरीच खातिर नहीं लड़नी है। सब हम बुझाता नहीं तार खेला, समझ गइलू? का भइल बा? काहे डाटा तोर बहू के हो? अरे ना ना पूछू ना। हे बहू आइल बाड़ू तो देखो तो पनपुआ के कैसन स्वाद बा। खइलो। हे बहू बताओ कैसन स्वाद बा हो? ए चाचा जी गरम इतना बा कि एकर स्वाद ना बुझाइल है। ठीक बा तो दोसर देता नहीं। खइलो। हे बहू ई बताओ कैसन स्वाद बा हो? एमे 4-5 गो इलायची का देने कहाँ से आ गए, ऐसे के स्वादे ना मिलल है। तो ठीक बा दोसर है लो। ये बहू बताओ एक स्वाद कैसन बा हो? बहुत अच्छा बा। ए अम्मा जी मन करता है और हाथ चूम ली। छोड़बू ना, खाना बनाओ छोड़ के आइल बाड़ू। जा चुपचाप खाना बनावा। ठीक बा जा तनी। मुहे ललू आ गए। ए बबनी खाना बन गई? खाना तो बन गई। ए भौजी पुआ खइलू आ हमरा के ना लिए बा। ए बबनी चारों को तो पुआ खनी है, लेकिन मन ललुआ गइल है। बाकी और मन करता खाए के। हमरा लगे एगो आइडिया बा। चलो भौजी। हाय देखा डंडा आ सुआ, डंडा सुआ के कमाल देखा। रसरी लाए थे पहले ना भौजी देख चलो। इसे पाट के इसे खोबम और निकालम और इसे खाएम। अब नहीं रहो चिंता मत करी, रहो के लेके आएम। ठीक बा? ठीक है भौजी जा।
5 गो चोरा ले तनी घर ले जाके खाए। गरम ना बहुत। हाय बाप, हाय मम्मी जी का कहता नहीं बुआ चुराता नहीं। अरे पुआ उतना छन्नी है हो का गोल। अरे तू ए आई बाप रे इते का कोलिस रे सारा इज्जत माटी में मिला देलस आ होई कौन तरीका अजमोइले बारिस बताऊ वहां के देखन त का कहे। हम तो सोचलहू ना रहनी है कि इतना घटिया तोर सोच बा। भाई देखा ना कैसन तैसन उपाय लगैले ए का भइल बा काहे बोलत और बहू के हो खतनी हेसुआ से घोप घोप के सब पुआ खा गइल। ऐसन मेहरारू के आदत होके के चाहिए। अरे जाय दी खा लस तो पेटे में न खोलस या रे बबनी चोरा के काहे खतरी चल इतना खाए के बा बैठ के चल के खो चल बैठ ए जा तू पुआ लेके आओ जा जितना खाए के बा पेट भर खा लो ठीक बा इज्जत के नाश कर देलो सब। ठीक बा पेट भर गइल। आई शाम के आएम 5 गो बाद तक बस शाम के खा ले हम चलत नहीं। ठीक बा जा ठीक बा तो हम चलते नहीं। ठीक बा जा अरे ये आदमी बिया की दोस्त बिया रे अपना लड़का खातिर पुआ पकौनी है सब पुआ खा गइल 5 गो बाचल बा तो कहती है शाम के है बाप रे बाप आज पुआ खा के बड़ा मजा आया। ए भौजी हमरा के ना ले करिया अब मम्मी जी भगा देनी है। ए बाबू तेरा लाज शर्म ना आवेला हो चोरा चोरा के तो खइबे कइलू हो आ वहां के सामने तू सब पुआवे खा गइलू साफ दलिदरे बाड़ू। आ सोच हुआ खा के बिलाई बहन में भगती और वो चुरई हम ना देखनी है ये लेके आल बनी। हमर बहू तहरा जैसन बहू त ई गौवा में केहू के नहीं के सुना ई सब आपस के बात बा केहू से मत कहियो ना ते ई बात घर से बाहर जाई तो बहुत शिकायत हो। चल अब बैठ के खाली हो जाए। ठीक ए बैठ से निर्वा हेलो खा ओ जिके तो बड़ा भूखा है खा। अरे देखो न सास पतो दोनों चुहारी ने बाड़ी सो अरे पतोहिया तो जा खोइबे कइले सिया ससु इहो लिया के जा खा दिया ये दाद खा सन ना पे हुदी बाड़ी सकता भाई देखी हमने की वीडियो बनौली असन जौना में ई दर्शावल गइल बा कि सास पतो खाए वाली यानी कि दोनों चटनी बारी सो दोनों बहुत फेलुआ कहल जाला बहुत फेलुआ हमने कही सो उहे देखावल के भाई में तो ये तरह के माने चोरी ना चटनी ना होके चाहिए ऐसे जौन भी बा घर में बना के खाई आ जितना बा उतने में संतुष्टि रखिए संतुष्ट रहें तो आगे चल के रहो माने फली फूली अगर वो चोरा चोरा के खाता नहीं तो फली फूली ना मांग के खाई अगर खानी एक खा मांग के खाई और खाई ऐसा ना खाई कि ऐसा ना खाई ये हथियारी लग जाए हथियारी लग जाओ डॉक्टर में ले जाए के पड़े ऐसा मत खाई। हमें लगा देख भोजपुरिया भाई लोग सुनिए ना बात ही बा कि चुनावी बिल्कुल बात चुकल बा हमार पतो बीडीसी प्रत्याशी में ग्राम पंचायत राज दही भाता से प्रत्याशी बाड़ी तो हाथ जोड़ के विनती बा कि रोवा लोग हमारा पतो आरती सिंह के बीडीसी में बहुमत दी और जिताई आगे चल के हमने के अच्छा काम करब। जय जवान जय बल।